बात मत करिए। भाई लोग घर परिवार गाना के नाम है अंकुश राजा गइले बड़न भोजपुरी में और इनका अंकुश राजा चैनल पर ई गाना बाटे। तो ये खाली जाके रउआ लोग सुनी ये गाना के, इतना प्यारा गाना बा, इतना मस्त गाना बा कि रउआ अगर अपना फैमिली में अपना बहन के संगे, अपन माई के संगे, केहू भी समाज के संगे अगर बैठ के रउआ गाना सुनो तनी तो कोनो भी हर्ज नहीं। भोजपुरी में ऐसने गाना बने के चाही। हम तो सबसे कहम कि ऐसने गाना बनावल हो साफ सुथरा कि दूसरा इंडस्ट्रीज में अपन गाना जाओ तो ओकर पुरस्कार मिलो, ओकर नाम होखो। हम सैल्यूट करल चाहम अंकुश राजा के कि ए टाइम में ऐसन गाना गावत रहन। लोग बहुत सारा ऐसन बा कि अपन व्यूज खातिर अश्लील गाना गावता, काहे कि व्यूज उठता, लोग सुनता, पैसा कमाता। लेकिन फिर भी अंकुश राजा इस समाज के देखते हुए अच्छा गाना गइलन। आज जे भाई गाना लिखले बा ओकरो के हम सैल्यूट करम। कहे के मतलब हमरा बस अतने बा कि अंकुश राजा भले 2 रुपया कम कमाता रहन लेकिन समाज के बारे में सोचता रहन कि अच्छा अच्छा गाना जाओ, भोजपुरी के नाम होखो। बाकी सिंगर के कोनो मतलब नहीं खे, आंडू बांडू गाना गा के खाली पैसा कमाता रहन लोग। तो हमरा कहे के मतलब बा भाई लोग अंकुश राजा के एक गाना के जाके बहुत सारा प्यार दी। रउआ लोग देखत रहनी है नई बस्ती ब्लॉग, हमार नाम है अर्जुन। तो जय भोजपुरी, जय बिहार।